प्रभु आप लोगों के साथ हो और आपके आत्मा के साथ में। संत मत्ती के अनुसार यीशु ख्रीस्त का पवित्र सुसमाचार। प्रभु की जय। 11 अध्याय, वचन संख्या 25 से 30 तक। उस समय ईसा ने कहा, "पिता और पृथ्वी के प्रभु, मैं तेरी स्तुति करता हूँ, क्योंकि तूने इन सब बातों को ज्ञानियों और समझदारों से छिपाकर निरे बच्चों को प्रकट किया है। हाँ पिता, यही तुझे अच्छा लगा। मेरे पिता ने मुझे सब कुछ सौंपा है। पिता को छोड़कर कोई भी पुत्र को नहीं जानता। इसी तरह पिता को कोई भी नहीं जानता, केवल पुत्र जानता है और वही जिस पर पुत्र उसे प्रकट करने की कृपा करे। थके मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सभी मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा। मेरा जूआ अपने ऊपर ले लो और मुझसे सीखो। मैं स्वभाव से नम्र और विनीत हूँ। इस तरह तुम अपनी आत्मा के लिए शांति पाओगे, क्योंकि मेरा जुआ सहज है और मेरा बोझ हल्का।" यह प्रभु का सुसमाचार है। ख्रिस्त की जय। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन साधारण समय के 14वां इतवार में आही और आज के सुसमाचार के आधार में हमरे के दुई ठो विषय में सोचे और ध्यान करे के मौका होएला। पहला ही के भोलेपान के प्रशंसा, यानी सरलता के प्रशंसा और दूसरा ही के ईसा के नम्रता गुण। हमरे मान यहूदी समाज में देखब, दुई रकम के आदमी मन समाज में अपने के ऊंचा सोचत रहलाएँ। उमन रहलाएँ शास्त्री मन और फारिसी मन। शास्त्री मन मूसा नबी के नियम पुस्तक के पढ़ात रहलाएँ और दूसरा मन के सिखात रहलाएँ और से लगिन ईमान के समाज मान्यता देवात रहलक भी। और से लिखे फारिसी मन भी ईमान यहूदी धर्म के अनुसार अपने की मन अलगा रखत रहें और ईमान अपने के धार्मिक सोचत रहलाएँ। ई दुयो दल के में यह कमी रहलक कि ईमान अपने के बाढ़ सोच के घमंडी होई के चलात रहलाएँ और ईमान के शिक्षा साधारण आदमी में लगिन एक बोझ होए के रहलक। ईमान नियम के तौर से जात रहलाएँ। नियम जे कहत रहे उके उमन जबरदस्ती आदिमान के रूप में लादत रहलाएँ। से लगिन ईमान के चलायक में आदिमान के बोझ लेखे अनुभव होलक और से लगिन यीशु ख्रिस्त भी यह बात के लेके हमने दूसरा भाग में सुना, वो नम्रता के बारे शिक्षा दवाइना। और साधारण आदिमान जेमान रहलाएँ उमान हिकाएँ जेमान मसीहा के चिन्हे पर लाएँ, जाने पर लाएँ, मसीहा के शिक्षा के मन ग्रहण कर लाएँ, लेकिन ई शास्त्री और फारिसी मन उके ग्रहण करे लगिन उमन के मुश्किल होलक, उमन करे नहीं पर लाएँ। से लगिन यीशु ख्रिस्त अपन शिक्षा में कहा ना, हमारे मन सुनली सुसमाचार में कि जे मन साधारण आदमी लेखे चलाए ना, उमन एक रकम से प्रशंसा के योग्य ही कहें, यानी जे मन ठिन बालक चाहे छुआ मन लेखे सरलता के जीवन है, उमन के प्रशंसा करल जाए। और यीशु ख्रिस्त कहलाएं मैं तेरी स्तुति करता हूँ, क्योंकि तूने इन सब बातों को ज्ञानियों और समझदारों से छिपाकर निरे बच्चों पर प्रकट किया है। अर्थात साधारण आदमी मन के, निरे छुआ मन लेखे, चाहे छोट छुआ मन लेखे कहल जाए, जेमन सवाल नहीं कराए ना और ग्रहण कराए ना। तो यही के विश्वास के जीवन में छुआ मन लेखे चालेक। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, हमरे मन आज दूसरा भाग में सुनली ईसा के नम्रता के बारे के शिक्षा। पहला पाठ में हमरे मन सुनाब जकरियस नबी मसीहा के आवे के भविष्यवाणी करेला। 9 अध्याय, वचन संख्या 9 और 10 में कहेला कि मसीहा घोड़ा ऊपरे चाहे लड़ाई के रथ ऊपरे चढ़ के नहीं आवी, लेकिन वो अवी एक गधा में चढ़ के और गधा में चढ़ के आवी और जेमन लड़ाई करत रहबाएँ, चाहे रथ व्यवहार करत रहबाएँ, उ सबके वो हटाए देवे और उ गोटेक नम्रता के राजा लेखे आवी और उकर अवल से शांति उ लानी। ई पहला पाठ के सारांश के कि मसीहा एक नम्रता चाहे एक निवेर के एक राजा लेखे आवी। और हमने बार सुनीला दूसरा भाग में है, यीशु अपने के कहा अपन नम्रता के प्रकट करके कहा ना कि उकर जुआ हल्का है के। दूसरा मान के सब मन के उ न्योता देवाए ना, मोर जुआ हल्का है के, तोहरे मान आवा मोर ठिन, मैं तोहरे के विश्राम देबो हूँ। प्यारे भाई और बहन मन, हमरे मन दिनों दिन के जीवन में देखब, विशेष करके आयो आबा मन परिवार में हमरे मन बहुत चिंतित रहिला, सोचिला हमरे मन कैसन छुआ पुता मन के सिखा पढ़ाब, कैसन आदमी बनाब, कैसे उमन लगिन काम बेस भेटई, चाहे उमन लगिन कैसन हमरे मन शादी बियाह करब। ई सब हमार लगिन गोटे गोटे बोझ और चिंता हो जाएला। सह लेखें जेमन व्यवसायी कराए ना, उमन के सोच और ध्यान रहेला पैसा कौड़ी ऊपरे। उमन सोचाए ना कैसे हमरे दिनों दिन बगरा पैसा कमाए के पड़ब। जे मन पढ़ाए ना, ओहो मन भी सोचाए ना पढ़े के गोटे बोझ सोचाए ना। और कोई कोई मन अपन पढ़ाई काम की, ट्रेनिंग काम के बोझ सोच के उके करेक्ट नहीं हो जाए ना। कभी कभी हमरे जीवन के डहार में बीमारी से, तकलीफ से और रकम रकम के झंझट से बोझा में, यानी हमरे के जीवन के डहार में एक बोझ लगेला। एह लेखे जीवन अनुभव करीला। तो ऐस हमरे सब मन के यीशु क्रिस्त कहा था, शिक्षा दुआ था, मेरा जुआ अपने ऊपर ले लो और मुझसे सीखो, मैं स्वभाव से नम्र और विनीत हूँ। तो कितना अच्छा हमारा लगे नहीं शिक्षा ही के यीशु क्रिस्त हमार दैनिक जीवन के आधार में हमरे के न्योता देवा था अपन ठिन आवेक लगिन। अर्थात हमार जीवन के दुख सुख सब के यीशु क्रिस्त ने हमरे समर्पित कर दो आप और उ समर्पित कार्य से हमरे उकठले शांति पावे परब। यीशु क्रिस्त नहीं कहा था कि हमार दुख तकलीफ के वो हटाए दबाएं, नहीं, शायद नहीं भी हटाबाएं, लेकिन हमार जीवन यीशु क्रिस्त के साथ में जोड़ाल रहल से हमरे मन के हमार जीवन ठू हल्का होई, हमार जीवन में हमरे मन शांति अनुभव करब। यह अनुभव लगिन हमरे के यीशु क्रिस्त संगे जोड़ाए के रहे हुई। और भी हमरे मन लेजेक परब, देखे परब कि यहूदी मन के जे धर्म गुरु मन रहलाएँ, उमन के शिक्षा से यीशु क्रिस्त के शिक्षा ठू अलग है। वो जबरदस्ती लिखें, नियम मुताबिक नहीं, लेकिन मेल प्रेम से आदमी के मान्यता दे के, आदमी के परिस्थिति अनुसार हमरे के व्यवहार करे के शिक्षा दिलाएं, एक दूसरा के साथ में पड़ोसी प्यार और क्षमा दे के जीवन बीतक। ई शिक्षा मन कितना हमरे के। सहज लगेला। एकरा कम से कहब, जे बोझा के शिक्षा रहलक, ओकर से ईमन तनिक सहज है। जब भी पूरा पूरी हमरे करे के नहीं परब, लेकिन शिक्षा के तौर से इके यदि हमरे ग्रहण करब, तो हमरे मन इके सहज से चाहे इके बुझे के परब, ग्रहण करे के परब और हमार जीवन में इके लागू करे के परब। तो प्यारे भाई और बहन मन, आइज हमरे मन प्रभु के दिन में ये सुंदर वचन के सुन ली सुसमाचार से। प्रभु आइज हमरे सब मन के एक छुआ लेखें विश्वास के जीवन में चले के लगिन न्योता दुआ था और साथ में हमरे के नम्रता के जीवन अपनाए के कहा था। हमरे मन घमंडी चाहे अहंकारी नहीं हो आप फरीसी और शास्त्री मन लिखें, लेकिन यीशु क्रिस्त के शिक्षा मुताबिक अपने के नेवेर के, अपने के नम्रता करके हमरे मन समाज में, कलिसिया में हमरे मन चले के कोशिश करब और एक दूसरा के साथ में मेल प्रेम से रह के हमरे ओहे गुण के अपनाए के चलब, तो हमरे मन यीशु क्रिस्त से शांति पावे के परब। प्यारे भाई और बहन मान, ई तो हमार लगिन आज बहुत अच्छा शिक्षा ही के। चलो, हमरे मान एकर आधार में सोचब, ध्यान करब, विचार करब और हमार जीवन में के लागू करे के लगिन कोशिश करब। प्रभु परमेश्वर आज के ई सुंदर दिन में, प्रभु के दिन में हमरे सब मन के अपन आशीर्वाद के दोक। आमीन।